ए परागा, ए परागा वो, अरे परागा, ए परागा, कहाँ हस ओ? अरे बोलबो नहीं करत हस भाई, फिर वीडियो सीडियो बनाए चालू कर दे हस का? अरे अभी पतली कमरिया के चलत हे ट्रेंड, कहाँ हस परागा, माय लिटिल फ्रेंड? अरे सुहागा दीदी, बैठो दीदी, बैठ, बैठ। हाँ, हाँ, दे, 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 दे। मोर हाथ छोड़ ना वो, कैसे करत हस तैं, हैं? तोड़ टार देबे का तो हाथ। अरे, त तहीं तो ऐंठ ऐंठ कहे हस, त मैं ऐंठा ना मोर हाथ ला। ऐसे का हो गे तोर हाथ ला? अरे, ऐंठ ऐंठ नहीं कहे हँव वो कोंदी, बैठ दीदी, बैठ कहे हँव वो। अभी बाँच के मोर हाथे ला टोर दे रहे। टोर नहीं देतेन त का, हमर का जातिस? अउ तोला तो सोच सोच कछु बोलना रहय नहीं। ऐसे भी तोला एको पैसा रहय नहीं अपन सुहागा दीदी के केयर, नहीं तो कहते नहीं, ये दे बैठ दीदी, ये ले चेयर। ऐसन कहाँ पाबे? अरे त बैठ जा ना तब वो, वो दे तो हवय चेयर। अब दीदी दीदी कहत हँव त मुँह ला देखावत हस डेयर। वो दिन अच्छा हपेसहूँ ना त जानबे दिन भर परागा परागा करत बैठा रहिथस। का कहे, का कहे? अरे कुछु नहीं वो, कहत ले मत रहे कर, आथस त कुर्सी में बैठ जा कर कहत हँव। ओला छोड़ हटा, अउ कैसे टपके हस तेला बता। टपके हस? हाँ, मैं आमा हरँव ना, पाक गे हँव त टपक गे हँव। ऐसे कहा, अउ मैं तोला कोन पद्दी कही हँव ता? कोन पद्दी? What do you mean कोन पद्दी? अरे, कोन पद्दी मतलब कोयली हा आमा म पाद देथे, त पाक देथे ना, तेला कोन पद्दी कहिथे। ओसने तो दिखथे तोर मुँह हा। तभो ले हम तोला परागा परागा कहिथन, अउ तैं हा मोला टपके कहत हस। कोन पद्दी मुँह के। हाँ, वो हाँ, अब नहीं कहँव। अब बता कैसे आना होइस मोर मेरन, दीदी जी? अब ठीक हवय? हाँ, अरे, अब ठीक हे भाई वो। हाँ, कोन पद्दी मुँह के। हाँ, मतलब, परागा बहिनी, अब ठीक हे। मैं का हे, वो नीचे म ना लहसुन वाला आहे, जाने ना? ए दे लहसुन लेके आए हँव। त तहूँ ले लिही कहिके बताए आए हँव, त तैं तो लड़े के चालू करत हवस। लहसुन? नहीं ला दादा, मैं लहसुन वहसुन। काली आए रहिस, मैं काली के लेट रहे हँव। 25 रुपए किलो के कहे कि रहा हे। आए? हाँ, त लटपट म मैं का बताओं, अतका कम करवाए, अतका कम करवाए, त ले दे के कहत हे, 100 के 3 किलो दे दूँ बहिनी, एखर ले नहीं कम होय कहिस। मैं कहे दे, 100 के 3 किलो लेके लाए हँव काल के। ओतके तो आजो कहत रहिस हे भाई, 25 रुपए किलो। अब फेर मैं तो जानथस तो कम करवाई देथँव तेला। आखिरी में महूँ ल कहत रहिस हे भाई कि 100 रुपया में 3 किलो ले दूँ कहिके, लेकिन मैं हा कहे कि भले 150 रुपया ले ले, लेकिन लुहूँ त 4 किलो लुहूँ। कैसे करबे? झक मरा के दिस, तो धर के लाने हँव। मैं सुहागा, मोर इरादा अलग हे। ये दादा, 150 में 4 किलो? तैं तो भोंदा गे वो पेटली। हैं, 150 में तो 8 किलो आतिस ओ, हैं? तैं का जान मोर सही लेन देन करे ला वो, हैं? मैं कुछ बताथँव तेला थोड़ा बहुत सुन ले करो बने। कोनो कुछ बताही तेला एक कान ले निकाल, अब एक कान ले सुन। हैं, कहूँ खाए ला कहिबे त एक हफ्ता में 4 किलो लहसुन। पढ़े न लिखे ला, अकल बड़े धुन भैंसी। तैं ना भैंसी परागा, अभी चड्डा में टपके आमा कहत रहे हवस, अब अभी फेर भैंसी का चालू करत हस। मैं तोला भैंसी नहीं कहे हँव, हाना पारत हँव मैं हा। वो का हाना हे तो? हाव, हाव, मोला भोंदा गे कहिके तैं पारत हस हाना। अब जा, वही वही ल गोठिया के मोहल्ला म गाबे गाना। अरे मैं सिर्फ हाना पारे हँव, ओ हाना, अकल बड़े धुन भैंसी कहिके। ओइसने जैसे काला अक्षर बन भैंसी बराबर। बन भैंसी? अब भैंसी ल बन भैंसी बराबर। का परागा परागा, हैं? पूरा दू लाइन ला बोलबे त तोर कान में भैंसी अउ बन भैंसी बस सुनाथे। भैंसी नहीं तो। अब भैंसी, भैंसी नहीं तो कोन पद्दी मुँह के। हाँ, भैंसी, बन भैंसी, भैंसी, भैंसी। ठीक नहीं होही। मैं कहे भैंसी था, धुन भैंसी है, तेरे भैंसी। तो रे, मतलब कोन पद्दी मुँह के। फिर ना, बहुत पटा था फिर सिंह। मोर में ज्यादा इतराबे ना तो तोर आँखी में मिर्चा सींच देहूँ। अब तैं कहूँ मोर में ज्यादा इतराबे ना तो तोर बोकला नीच देहूँ। बोखला? काला कहिथे वो बोखला? यहाँ काय वो तुहर रात दिन लड़ाई झगड़ा होत रहिथे तुमन हा? अरे का लड़ाई झगड़ा, लड़ाई झगड़ा जी रात दिन। देख ना, जब ला आए तब ला भैंसी बैठो, भैंसी उठो कहाथे भाई। अउ मोला धई नहीं टपका आमा बना के राखे हे भाई। अउ तो अउ मोला बन भैंसी कहाथे भाई। या, का हो गे वो कहि दिस त? होत हुई ना जबे ते बन भैंसी, हैं? अउ वैसे भी लक्ष्मी दीदी, मैं ना हाना पारत रहे हँव। हाना? कैसन हाना वो? हव, अक्कल बड़े धुन भैंसी, अउ काला अक्षर बन भैंसी बराबर कहिके। हाँ, ऐसे हो दीदी, ते दिखथस बन भैंसी टाइप। हाँ, अतका बेले यही कहात रहिस हवय, अब तोरो चालू हो गे। तो ऐसी तैसी तो। ए, यहाँ का मारे हो? आय, मजा आ गे। तुहर झगड़ा शांत कराना ना, आ बइला मोला मार, अइसे टाइप हो गे हे। अरे मारे हो। दीदी, देख तो तोला बइला कहत हवय। अब देख बहिनी, तैं जान, हम नहीं जानन। बहुत हड़बड़। अब कहूँ कोई कम नहीं, कोई पकड़ी मुके। चल निकल, चल बाहर, चल निकल। मोर संग म जे झगड़ा करही ना, ओला गारी फ्री हे। अउ जेन मन मन म गारी दिही ना, ओला दाई बहिनी के किरी हे। साले भैंसिन हो, बइला हो। आय? लेकिन ये तो साला ओकर घर हे रे। ओकरा घर के लिए सुन लेके जाओ। गुड्डू के मौसी आहे, पलना झूला। रोमन।